जय सेवालाल। मार गोरकटमाळो, कशेक छो? मळन भळन रो, एकत्र रो, सेवा भाया केगो। मन एक वात बकम दनेती खटकरीच, म तमेन आज केरो छू, तमेन पटी तो नक्की कळावजो, कमेंट्स करोजो। आपणेरो समाज आपण काचा की समाज प्रबोधन करेवाळो र। समाज प्रबोधन करेवाळो आपणो समाज र, तो पछ आपणे समाजेन समाज प्रबोधनेर गरज का पडरीच? अन ओमाई अतरा आचे आचे हीरा निकळरेच, जे तमेन पहिली वाट सरळ दकाळच, समाजेर वाट दकाळच, समाजेर रूढी परंपरार वाट दकाळच, समाजेर धाटीर, आपेर कल्चरेर, आपेर जे बी छ संस्कृती वर बदल वाट दकाळच। अन काही दनेर बाद फाटा फोडन झल्ले जावच। आचे समाज प्रबोधनकार वेगेच, जे आपण लेंगीर माध्यमे माईती, आपेर वाया माई गाना बोलाचा, गीत बोलाच याडी भेन वर माध्यमे माईती, भजनेर माध्यमे माईती, ये माईती शेती खतरनाक छ भजन करी। भजन करी का? कारण की ये केरी 13वी प, केरी 10वी प, केरी बालबच्चा पैदा वेगे होत, येंदर कती ना कती कार्यक्रम चालूच रच। लेंगी काहीच आपेर सीजनल छ लेंगी, जे आपेर जो कोण होळी माई आवच। बरोबर, वाया अतरा ये सीजनल छ। पण ये सेती डेंजरस म्हणजे ई जे समाज प्रबोधन करेर काम करेच भजन, ये कती ना कती येंदर कार्यक्रम चालूच रच। अब ये एक वडी जो कोण एक बोलच आणि दुसरी वडी जो कोण दुसरं बोलच। हा, म मान्य करूच, येंदेकन टॅलेंट छ, येंदेकन लोकून हेट बसारेर, एक जागे बसारेर, 1 घंटा बसारेर, जागे बसारेर येंदेकन टॅलेंट छ, अतरा बोले म येंदेर शक्ती छ, पावर छ। तो आचे इस्तेमाल करो नी। मग आचे आचे भजन करीर देखो, भजन देखो, मन भजन सांभळो आणि वगैरे भजन मन ठीक वाटे, कारण की वो आपेर परिवारे बोलच किंवा आपेर समाजे बोलच आणि जे परिवार आपेर समाजेम रूढी परंपरा छ, जे गलत वात छ, हुंडा बळी रिदो असो वगैरे, जास्त खर्च रिदो, वाया माईर वर बदल बोलच, जे आपेर हाल छ समाजेर वर बदल बोलच, पण ओतेती बी फाटा फोडन झल्ले जावच। आपण एक मन वाटच की एक वाटेप जर रिदे तोच मनक्या आंग प्रगती कर सकच, आपण फाटा जर फोडे तो। पण जो विचारेर देख, विचारेर शेती मोठं जे कुवत छ नी वो विचारेर रच। जर आपण एक दिशाम ले जारेचा आणि बाद में जो कोण ओमाई जो कोण फाटा फोडन तर तिसरे दिशाम ले जारेचा, पछ ऊ जो कोण विचलित वे जावच। पछ असेच विचलित करेर काम जो कोण आपेर समाजे माईर आब भजन्या कररेच। आचे आचे भजन करीच। जर ये भजन करी व्हिडिओ सांभळ रेवी किंवा ये व्हिडिओ वंदे लगस गो, तो नक्की तमार बी कमेंट्स कळाव की तम काही कररे छो स्वतः, कुणसे दिशाम ले जारे छो। एक वडी कोचो की तम देव छेनी, दुसरी वडी कोचो की देव छ, आणि एकच देव छेनी, नाळी नाळी देव छ। जर तमेन देव मानो छो तो देवेनच मानो, देवे बदलच भजन करो। पण दी वडी मत जाओ की एक वडी को देव छेनी, देवे लार लागन आपेर समाज बर्बाद वेरो छ, आणि दुसरी वडी कोचो देव छ आणि देवेर गुणगान गावो छो। तो असो दोगल्यापणा मत करो। जर करेर वेचो तो आचोच काम करो। सेवा भायार बोल माते माई नाको। सेवा भायार बोलेर अतरा मोटो समाज प्रबोधन करेर काम कोईच आबेर तो घडीर कोईच मनक्या कर सकेनी। पछ ऊ नानो रो या मोटो रो। सेवा भायार बरोबरी कर सकनी, तमेन बी मालम छ न हमेन बी मालम छ। बस भटकायेर काम मत करो नी। जर आचो काम वेरो तो आचो काम करो, अन जर भटकायेर काम करो तो तमेन स्वतःन बी रियलाइज वेतो वी वातु समजती वे, तो हानू मत करो। तमारे येती बकम लोक भटकरेच, सत्संगेर लार लागरेच, येर लार लागरेच, ओर लार लागरेच, तो येती दुविधा परिस्थिती वे जावच। समाजे माई जे हाल वेरेच नी, ये असे तमार विचारेर कारण वेरेच। एकच विचार रकाडो, शेती मोटो विचार छ आपणे समाज संघटित कुकाई व, एकत्र कुकाई व, येर बद्दल विचार करो। बाकी देव देवतान वंदेर जागेप रे दो, जेन मानेर छ माने दो, जेन मानेर छेनी माने मत दो। पण जे आपेर रूढी परंपरा छ, आपेर धाटी छ, ओर हिसाबेती तो चालो। बाकी तम समजदार छो। जय सेवालाल, सेन साईव।